संगवारी हो, मैं आए रहूँ दानगांव में, जहाँ मोर दीदी रहिथे। तो चलो, मैं आप मन ला अपन दीदी के घर के पूरा अंदर ला दिखावत हूँ। मस्त टाइल्स लगवा डरे हे, अंदर में जावत हूँ। और चलो दिखात हूँ, मस्त टाइल्स लगाए हे तेला। सकत हो बढ़िया, ये छत के रास्ता हरे ऊपर, और ये हरे दीदी मन के किचन। मस्त लगत हे एकदम, टाइल्स लगे हे नवा नवा। अरे दादा रे, इती बर तो एकदम फुल वाले एकदम टाइल्स लगे भैया, मस्त लगत हे एकदम ठाएदार। त ये दे लाड़ू माड़े हवे, पता नहीं कब के लाड़ू हरे ते, बसिया घलो गे होही। ये हरे रूम उखर, अभी बर्तन भाड़ा ला इंचे रखे हवे, काबर कि किचन ला सजावत रहिस त वहाँ टाइल्स फिट नहीं होय रहिस त ओकर सेती बर्तन भाड़ा ला यही रख दे हवे। तो चलो आप मन ला दिखात हूँ दूसरा रूम ला। ये वाले रूम में भांचा मन सोथे। ये तो पलंग मन बिछे हवे। तो दीदी ह खिसियात हे, वीडियो बनात हों त। आ ये मोर छोटे भांचा पानी भरत हे, आ लुका गे, सेप्टिक में लुका गे, वीडियो में मत आ ऐसे करके। कैसे भांचा? हाँ। हाँ। लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। हाँ, ये मोर छोटे भांचा हरे, जेन बर्तन भाड़ा, पानी मंजई सब करथे ह। अउ मोर बड़े भांचा इती हे, काला पोतत हवे। अच्छा, काला पोतत हस जी? दीवार ला? घर ला पोतत हों, घर ला। अच्छा, तो कैसन शर्माथस गा? अरे, यार। हाँ। तो एकरे बिहाव करना हे संगवारी हो ए साल त। ये दे बढ़िया कमाथे बेचारा ह। अरे यार, गजब। कमाए में फर्स्ट हे अउ ट्रैक्टर घलो चलाथे अउ कार, DI, ये आनी बानी गाड़ी चला डरथे। अरे यार। हाँ, अउ साथ ही साथ यूट्यूब में एकर चैनल हवे, जेमा एकर 1 लाख सब्सक्राइबर हो गए हे। अभी बनने वाला है एप्पे। अउ एप्पे काला कहिथे संगवारी हो, बने के बाद आप मन ला मैं दिखाहूँ। तभी तैयारी चलत हे एप्पे बनाए के, जेन ला मोर दीदी बनाही। एक मोर छोटे भांचा हे अभी। तो संगवारी हो, मोर छोटे भांचा प्याज मिर्ची पोले बर बैठ गए हे। एकदम अच्छा बेचारा मन ह, दोनों भांचा एकदम काम करथे मन ह। ये भांचा के काम पूरा हो गए हे, अब हमन ह वीडियो शूटिंग करे बर जाबो। बेचारा मन टेकला हो गए, एकर सियान दाई बूढ़ी दाई मर गए। तो संगवारी हो, सबो सब्जी ला मैं ह काट के कर दे रहा हूँ रेडी। अब हमन बनाबो अप्पे। आप मन तो जानत हो अप्पे काला कहिथे। संगवारी हो, सबो सब्जी कट के रेडी हो गए हे। ये हो गए टमाटर, ये हो गए प्याज और ये हो गए मिर्ची। तो सबो संगवारी हो, अप्पे बना के सबो सब्जी कटा गए हे। अब शिमला मिर्च कटिंग करे बर बचे हे, एला काटे के बाद मैं वीडियो ला आगू डहर बनाहूँ। अउ आप मन मोर वीडियो में पूरा बने रहो लास्ट तक। आप मन ला हमन अप्पे के पूरा रेसिपी बताबो कि कैसे अप्पे बनाए जाथे। अउ ओखर सबसे मेन चीज़ हे अप्पे बनाए के, ओखर लिए लगथे सूजी, सूजी मतलब रवा। एकर बहुत ही अहम भूमिका हे अप्पे बनाए में, काबर कि एकर बिना अप्पे बन ही नहीं सके। तो संगवारी हो, चलो रेडी करथन सब्जी मन ला। तो एला भी पीसना हे। चलो ठीक हे। अभी वीडियो ला बंद करे लगही, काबर कि मोला एक हाथ में पीसत नहीं बनत हे। अरे दादा रे, भांचा के काम अभी तक खत्म नहीं होय संगवारी हो, बेचारा बिहनिया के पोतत हे। अरे यार, जरूर नहीं जती हो। अब कते कन बचे जी? अभी लगे यार। त मुंडा कैसे हो गया तुमन? हाँ? मुंडा कैसे हो गया? डोकरी मर गई। अच्छा, ठीक ठीक। तो संगवारी हो, दीदी बनावत हे टमाटर के चटनी। तो टमाटर के चटनी ना खाए हो? बने लगिस हे ओखर, वो साग ले बढ़िया से लगिस मोला तो। कौन सा मारे? कौन का साग? दाल भाजी हे। खरखरासी लग गे संगवारी हो, हमन बाहर पर जावत हन। भांचा ह पियत हे चाय। लौकी तोड़े हवे हमर घर भांचा मन ह। एला हमर घर लेगहूँ मैं ह। काली जुवार के साग के जुगाड़ हो गया हमर। काली जुवार के साग के जुगाड़ हो गया संगवारी हो। तमाशा करत हस। बना ना दे। बने हवे त वहाँ दे कइसन कन तेल डाल देस ते। बना नहीं का। ये हरे टमाटर के चटनी हो गई, डाल बनाते अप्पे। तो सबसे पहली पेट पूजा मैं ही करत हूँ। तो चलो संगवारी हो, टेस्ट करके देखते हैं अप्पे को। तो चलो देखते हैं टेस्ट करके अप्पे कैसे लगत हे। अप्पे के स्वाद तो बहुत टेस्टी है। एकदम मस्त। पूरा गरम हे, जीभ जर गे मोर, अइसे लगत हे। एक नंबर बने हे संगवारी हो अप्पे ह। संगवारी हो, अप्पे अउ टमाटर के चटनी एकदम मस्त लगत हे। हाँ, बिक्कट दिन के बाद मैं खात हूँ अप्पे। काखर काखर मुंह पानी आए, सही से बताओ। हेलो। नहीं आवे अभी, रुके का? जरूर आप मन के मुंह पानी आवत हे। काम करत हवे अभी, नहाए नहीं हो। कमेंट करके जरूर बताओ, ठीक है। इनके बाद हमर दीदी ह अप्पे बनाइस हे, एकदम मिठावत हे। हाँ, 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 हाँ। कौन कौन अपन घरे बना के खाथो अप्पे, तो कमेंट करके जरूर बताओ मोला। अप्पे ल दिखा नहीं। अउ तुमन यार मोर ब्लॉग वीडियो वायरल नहीं करत हो संगवारी हो, मोर वीडियो देखथो जरूर, लाइक घलो करथो अउ दुरिहा ले पहुंच जाथो। ये बड़ी अच्छी बात कही। वही तो। भाई बहुत सपोर्ट कर दे करो यार। आखिर छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़िया सपोर्ट नहीं करी तो कौन ला करही? हाँ, एकदम मस्त। मोला तो पता है तुम्हारे मुंह में पानी आत होही। चलो इनका।